बाप रे बाप खैला खातिर न घर में बुढ़िया तना न ताक झाक करतिया आ कि का बताई ये कोई एगो दूध को पीस निकाल के दे दिया। ये बार हम ये सोच लेनी है आ कि निकाल के आ भर पेट खाई आ कोइया से खाए खातिर कहब कि हां खाई भूख लागल बाटे आ ई ना बता कि पहिले ही के खा लेले बानी नथी हमरा के ना दिह से हो दोबारा ते घर में खाए के मिलते नहीं खे आ जे मुर्गा मछली बने रहत है हमरा सुतार रहे चोरा चोरा के एक दू हाली खा लेनी और उन्हें के संगो एक हाली खा लेनी पूछा सकी दीदी खाईब हम वो ऐसा रे तू कुछ तो कहले कि तू डाडी डाडी चलबो तो हम पाती पाती चलब तो से कम खेलवाड़ी हम बानी एकदम से ने टाइम देले बड़ी से सवाती अपनी नैहर में रही न त हमर बाबूजी हमरा खातिर मुर्गा ह त मछरी ह त अंडा ह का लिया के ना हमरा के खियावत रह जब से हमर बियाह भइल तो अवश्य का खाई पियल हमार कुल बंदे हो गई एकदम से ने घर में यही मुर्गा मछली खातिर तरस जाइबो दादा खाली तो ना बतने की साग बाप रे बाप और तो ना सुपर बनैले बाड़ी सब बढ़िया बनैले बाड़ी सब का बताई आय ऐसे तो मोटा गइल बानी नती हमरा मोर नतिया का बेटा चलित न हमरा के दोबारा बात है यो तो दिन रात खटानी करत आवे खाए ना तो कहां से मोटाई बहुत नहीं बाबुआ के की है जी गवे उठुआ ध दे गेहूं जी ई के करत जी आ का हो कन्या कुछ कहता डू ये चीज सब में का मुर्गा बा हां मुर्गा है का बा कुल बा आई हो मैया एक छिपा लेकर रउआ बैठ के खाता नहीं जी हमरा लागल है कि कटोरा में भूंजा ताटे चूल्ही पे आ ओ जी का आखिर कटोरा में तोपल का बा गमला से उटियो घरे रउआ ना निकाल के खनी है जी हैं और रउआ कहत नहीं कि हमार पेट में गैस बनैले बाटे अभी दर्द करता है हम मुर्गा मछली ना खाई जब देखिए ले आलू तब सर वो माना कोई नहीं है ना कि हम ना खाई में अपना पेट झरत कनी अपना पेट झरत रे आखिर झरत झरत एकदम से पेट में चूहा लोटी आए लागल हमरा अब पता से बाहर हो गइल देखो कहबो जना के कहत के तबे से खाना मांगत नहीं तबे से कोनो सवतिया सुनत नहीं खिस अपने अपने घर में रानी मंगधोनी पटाई बड़ी सब अब पूछो कहीं मगर हम जान गइनी कि मोटी बहू बहुत पेट के गहिर होली सन जन्नी रउआ जुहे ढांचा कर देली आ रल पेटवा में हमरा कम का खइले रहेला कि रोज अच्छा फते रहतनी आज कल छोला हमरा घरे ले आनी आ रउआ ओ जगह चपर चपर खा के हमरा आंखी के सोजा आ कहतनी कि ना हम ना खइनी हां आ कैसे हो आंखी से देखो हु कैसे झूठ सच हमरा के लगाओ तो एकर मतलब तो हम चोरा पचरा के अपने घर में खातानी ऐसे बतियालू तो एकदम ऊपर से नीचे ला खौले लागेला समझलू हम कहत न बानी देखी रोज रोज के चोरवा एक दिन पे पकड़ाइबे कैलस मगर हम बिना कहले आज माना मना जान जाई हां हम बताई ना तू बता ना दीदी जी सबसे हम दूर रहनी जन्नी हमरा खाए करे त हम सास ससुर सब के सामने ना खाई में एक ही पीस खाई हमरा हेत ना खाई जरूरी बाटे मछली खानी त बुढ़िया कैसे निगरानी करेले कुछ खाए पिए देले भर पेट तो जब से बियाह भेल तब से हम खइबे ना करी देखी उहा के आदते बा कि उहा के ना जब के खाना देबे के एक गो पीस दू गो पीस देब त हमरा कहे के मतलब का बा कि हम अपन चोरा ली हमर बिचारी है बाटे अरे ससुरा में रसो भात माड़ो भात मिल गेल त सब बुर के खाना ह ना हम काहे खाई जी हम मम्मी के कनिया ना हनी जन्नी हम जाता नहीं नो अभी मम्मी जी से त कहीं हम कपड़वा गोते खाती है जी के आ गइल हनी मम्मी जी हमारा के कहम हमर बाल बच्चा के कहम हमर भतार के कहम हां हम खिलाड़ी भी सवतिया हां तो जान कहि द डर का लागल बाटे तू एगो में दूगो जोड़बू तो हमरा के बड़ छोटका खिलाड़ी समझतड़ू तो से बड़ खिलाड़ी नैहरे के होय ऐसा डसब ना उनका सामने कि मम्मी जी तोहरे के गलत समझ लिया हमरा के अच्छा समझ लिया बताओ पता ना कहाँ से देख ले लसिया हमरा हम तो सोचनी कि चोरा पचरा के खा ले अपना अपनी के कहले रहत ऐसे जब जब देख तब अपना अपनी के कहले रहत ऐसे घर के कोई नहीं के मालिक आ ना कोई बोले वाला बा ना कोई रोके वाला बा ना कोई टोके वाला बा आप अपनी के सबे कोई खाता है आप अपनी के सबे कोई घुमाता क्या का बोली बोलबू तो चढ़िए बैठी हसन एका से बढ़िया के चुपचाप रह जैसे छोड़ दा मैं ताला मार के जैसे चल जाए कमाए के तरह भी सापर भंडार के कम्युनिटी ड्रेसिंग में चोरा चोरा
ऐसा कि अलगे होकर के काम आई। अरे मैं का रे हमरा कपड़ा के ई तो रानी खाली नाके धुरत रहले कैसन कपड़ा रे जींस टॉप है पहले भी जींस टॉप रे पहले भी जींस टॉप मां तो पीठे पर टांग के बढ़ जाए जान जी क्या खलवाड़े जींस टॉप पहनते रे और सब अंजलि पहनत है सब जींस टॉप जाते पहला पा लइकन कैसन गलत निगाह ताकत आसान एकर के जमाना देखे बिना रे जब हम जाके 5 मीटर 40 रुपए मीटर देवे ला कपड़ा 5 मीटर लेके सलवार सूट सी वाले ऊपर के हम ना पहनो का पहन दे पर जी स्टॉप मांगे में सलाई बार दे बगी बार दे मर्जी हम ना रहम अभी जाओ बार दे राडो मुंह लगावत मुंह तू सिखातर उ खलवाड़ियन के बुद्धि तो को ठीक करते सुन जैसन बाई तैसन तू ना देवी तो कोने किस ना करूं जानी के बोल रानी हमर से मुंह लगावतिया तन को एकरा देही में कोना के सिखतर रे कोना कर दी माई ढील का बाले वैसे रे हट हेर बिना को भी तो का होई खाली अपने में अचेत रहे रे अपने कैसे लिपस्टिक का पाउडर मार के चलती है देख कौनो कुछ कहिया था ना त ओकनी के कहल मत करिए के कही तो मझली चाहे बड़ा की ई काहे छोटा की चाहे बड़ा की काहे यही तरी बस यही तरी जब देखो तब घर में आगे पेट में लग रहा था जब देखो तब आगे जुराइल रहा था ज्यादा महीना किन दे महीना ई किन दे अरे तो पैसा बार में ढील कहाँ से पड़नी है तोरा सुन हम ढील किसी एगो ऑनलाइन कर दे तेल खुशी नाम हो ठीक ना खुशी तेल हो नाम के हटे ढील वाला हो खुशी हाँ खुशी नाम के तेल आवेला आ खाली कपार में लगा ढीलिया लिखे मगी से रे रानी कोनो बिया हो ना करी हसन तो फतर ना सुती तोरा फिर तो ढेर से का मतलब बा हमर चेहरा से बोले के मतलब बा हटा पिलुआ में लगाले रहबू जोते तो बकरिया चिल्लाती है ना हम बकरा ना चला जाए जो हमरा जाके देख पेनवानी तो के जिस्टाप पेनवा दी जिस्टाप कहिए मां चढ़ुया का बेला छन उतार दे हम सिखाती है खलवाड़िया के बहिनी आ रे जिस्टाप पहन के आ दुनो दला दला करता त लाज ना लागत रहे ओई ते सिखत रे झाड़ू के बैठ चुतर पे बाजी तो मां को लाज में जिस्टाप होताना मुर्गा रहे मुर्गावा का बोले में मुर्गे नहीं खे रहता रसा मत दब खाली मसा उबल के कार बस के दे देही हैं कैसे ही बोलत है तारा मुर्गा खाए बस सोच हम मुर्गा ना खाई ना हम रसा खाली खा ली ना हमारा ई कोनो जगह थी तो मुर्गा मिली तबे खाई देख हीरो सब समझी पहिला हनी अभी ना कहनी हां ई बताई मुर्गा बनल है अभी चूल्ही पर हम रह के जाके नहा के साड़ी पहनत रही सोचनी कि मुर्गा मछली बना दे पोछ पोछ देनी है सड़िया में तो महके लागल जाके नहा के खाना बनावे जला के बिना नहइले हमर की बताओ अरे देवर जी हम नहैनी हां सड़िया मतलब मुर्गा रुआ धोनी है ना तो सब ऐसे पोछ लेनी हम महके लागल फकराई नहीं सन जाके तुरंत फिर नहा के आ सोचनी कि अच्छिया लागते बाटे पनिया डाल देल खौला त मुर्गा बा तनी जाके आ सड़िया बदल ली जे बदलत रही तबे देखो तनी कि अरे हाड़ी गाड़ी बाजत हटे आइल हिन दौड़ते नु त देखो तनी आता ही तो बड़की दीदी खात तनी भर थारी लेके तना मुर्गा हैं आ कहतनी कि हम ना खाए रातिए से कहतनी कि हमार लैट्रिन होताते मोर पेट क्यों खराब रहे हो आ घट मुर्गा मैं खा गइली वैसन ऐसन बहाना करतनी वैसन ऐसन कि का हम कही हैं तो औरी जा तू तारा निकाल के ना धो देवेला तू जान तड़ू घरा में ऐसन दिया तो कई को जब देवर जी बात करतनी आदमी खाना बनाई हन आ ले जाके पलंग के तरे धरियन जी कि चूल्हे भी रहेला जब तक हमनी के ना खाने तब तक रुकवा के रखेली ए बार बताओ तब का भई ऐसे खा लो तो अभी लगतारे नु अभी बनल हटे तुरंत वैसे चूल्हे पर छोड़ के चल गेले हम का जानी कि पेट उहा के बानी हड़कंप धइले बा पेट में उहा के ललीदर दलीदर बनल बानी उनकर बहुत आदत खराब बा समझ एक दिन बोले के पड़ी उनकर के हेतका चुत्तर हेतका पेट हेतका मुंह ले बानी आ चलतनी घर में का खाते नहीं त के जान कौन पिच्चा से के खा जाता आ पेटो बउए हैसन कि हतनी में भरी ना जब से उनकर का आधा किलो अकेले चाहिए ना तो पेटवा भरी कैसे आया आधा किलो चावल के भात जाता नहीं अभी मम्मी जी से कहे नु कह हम आग लगाई ना जी वहाँ के आई मैं पूछम कि
दहो कने दही हम का देब भाई का देब हम खाए खातिर पूरा परिवार के देबे के बा अभी का हम देब रसवे दे दी रसवा सब कुछ खाली ना हां रसवे दे यहाँ दी का हमरा वैसे करी बात आज के बाद मुर्गा मछली लइहा मत लेवे कोई तो सब के बराबर लइहा 5 गो गुड़ी लइहा तो 5 दिन के दियो ई ना तो 5 एक आदमी खा जाए अरे बता देता नहीं अब ओही में से एगो आदमी चोरा लिया हमारे हो गइल कि हम बराबर हम ना भाई बराबर लेके आवो तू अपना मेहनारू ले कहो सब के बराबर खियाई अब तो हनी के ऑर्डर देवे के पड़ी हमरा दुकान पे किए भैया हमारे घर में इतना दीवान अलग अलग पीस काट के अलग अलग रख दियो ना मिल तो मत लइहो अगला दिन आई अगला दिन आई हां ठीक है बउए अली यही तू तब देखब तोरा हम लेके ना करब तो कभी मुर्गा मछली हाँ। बतानी तहार ले एक बार तू जाना खाली है ना बात सुनावा बताड़ी बिना मतलब के तो हम ही का खराब हो गइल बनी जे खाता तब उहे ठीक बाटे उहे ठीक बा एमे घरवा में जे बढ़िया काम करता ना तो उ सबसे खराब हो जाता तू जाने लू आज के डेट में चलत कि बढ़िया काम करे वाला खराब खबर रहलो ना खराब काम करे वाला निमन होला ना ई तारा दिमागे नहीं के पढ़ा लिखल हड़ू की गोबर काचे गोई रहू तू पढ़े के बहाना किस्मत हम तो जानते ना रही कि हई घर में लीला होई खाए खाती या पिए जा खाती उनका बात तू ही नु बड़ जेठ बाबा जा पूछो बतिया हो हम थोड़े जाई खाना दे भाती हम ना लेब जा जा ले ले और खा ले जा ना ले ले भैया वो हम लेबे ना करब अब तो बेटा वे खिसिया गुलन अब खई हाने नकटेड़ा हवा भन एकरा नाकी पे चढ़ेला ना रवे ऐसा सब पे मेहर मौग रही अभी ये तो कोई घर परिवार ये कोई मेहर मौग है ऐसे ना बोलेला तो हम तो जानत नहीं कि कौन मेहर मौग हटे माई बहन के बात सुनी हन आ मेहर जवन कही तो गाड़ी तक दबा के रख दी तारा से ताकि तारा के रोज गोबर लेके कोणती नु तब बुझाइत कि ना सही बाबा मेहर मौग नहीं का मरत दार काड़े के बाबा रखने की ना काड़ते तारा के पाणे बाबा से भेंट कराई नु तब तो काणे या पाणे मल छोड़ देबू बतावा कि मछली मुर्गा खाती इतना हाला करती सर अब वो कैसन बिया के या के अपना पेट के आगे दूसरा के पेट नहीं के देखत ले ले बिया ना दिले का पेट चा कर आ चूतर ले ले बिया कमर बुझाता कि ओकर कमरा ह शेर खा लेनी उतना ना स्वादिष्ट काहे ना मुर्गा पेट बनैले दुखाई भगवान करस के एकदम डायरेक्ट हो जावे जैसे दुआरी पे बहत रहो आए तब पता पानी चली। का भइल हो ऐसे बोलत कोई का कोई खाते खाते मरे कोई खइले बिना मरे नीक तो लगबे नु करी खाए में दूसरा के पैसा के लिया वाला खूब देखो नीक जा। लागला जब अपन पॉकेट से ओराला न त आंख बुझाला के निकल के बहरी नाचता के करे आँख नाचता हो बुझनी बुझाओ तड़ू खाली लू जा का करे जाओ में थल के खाली में बा कुछ हो के खाली हे भगवान तो का खा पी के भइल आदमी बैठल बटे चुप ना रही कुल मुर्गा का भइल हो चुप रही बिया तक आदमी देखबे ना कइल अब बोलेला ना आदमी पर जे सोच के ये अथी बाटे इहे पता हमरा नाच रहेला कि हमरा गोतनी एक पीस होई सके हमरा के आज ले एक शब्द उल्टा ना बोलले होइया सा आ एगो बात कहतनी जा जा तो हम लोग खा ला जा हमर मन नहीं के करत खाए के पेट इतना न झरता हो दवाई मंगाइब खाए झड़िए जाए त नीक रहल ह झड़ चाहे भगवान डायरेक्ट हो जा छूट सच्चे बोलत त तेरा और खले नहीं के तेरा का पिन को तनी जे खले रही ओकर खुदे पेट झड़ हाँ, उहो- तब जे खइले रही तब ना तब जाए दो ओकरा के का कहबू कि पेट झरे खइला पियला खातिर हो घर में काहे ना जी आय आज तो अभी तक ला में को रास्ता नहीं देखले कि रास्ता में कैसन कलर बाटे और आइयो गइल हम छोटकी ना खइला सिया छोटकी काहे के खा जा हमके तो लागता कि चोरा के खा घल्ले होई यही से ना मुर्गा बचल बना रस बचल बना कुछाऊ बचल हैं ये कौन अच्छा, रात रौरा- निकाल दिया अच्छा, सो रौरा घर देखनी में है। चोरा पचरा के खाए वाला रौरा तबे ना देखनी है। हमारा तू खइबे ना कइलू त उहे ना चोरा ओरा के खइले होई हाँ। त कुछ नहीं खे 3 बचल किलो शिकारा उहे न खले हिया आ देखो जा तो आने लोग खा ल जा हमके चिरौरी मत करिए जा हमके लाग कि नजर लाग गइल बा हो कुछ हाँ, मुर्गा हाँ। मछली के ताकी के वो मन नहीं देहिया करत। बुझाता नजर लागल बा त खास बिलाइया हग सिंह हीरा उहे हाल बाटे ए बार ऐसा तू पिनुक पिनुक के बोलत तड़ू देख बुझानी ओझानी हमरा के ना बुझनी सब आ डायरेक्ट जो के खातर त मन हम ना देखनी ह कहतनी कि पूछले जा मत ले जा खाई ना अपन मार दे के खिरिया शिव गुरु हे नारायण जी रो कहां बानी ना जो आई नहीं धरती खेलाबो। पर हमरा के उठा के लेके चनी हमर गोतनी हमरा पर झूठा छुरा लगे पड़ी सो तो हार के लिए ना ए देखा हमार क्रिया खबो त धके आके फोड़ देब अभी जान जी हम जानलू हमार क्रिया के जन कैसे आदमी खाइयो लेबेलन आ दूसरा के किरियो खाए लागेलन तनियो से तोरवा गठरी में लाज नहीं है के नहीं खुखई का सोचनी है कि हम नहीं कहले कहनी है दीदी जी से पूछ ली जन्नी आहो
अपने भतारे के क्रिया खइबू कपारे पे हाथ रख के कि हमके तो देखल हुआ कि मुर्गा मछली देखल हुआ हो वीडियो देखनी हां का सोचनी है कि ऐसा ही सबूत हम छोड़ दी रउआ त ऐसे ही गलत थई करेनी हाये पीस लौकत अब कौची करे ना बुझे तक भैंस के बम्बिलार का पीस बड़का बड़का पीसिया ले ले भाई अब देखा जा हाँ ठीक कहल हुआ कौन ये खात रह तनी आदत कमजोर हो गई बा अब कि तू चिरौरी ना करत रहू कि ये दीदी मुर्गा मछली खाइल करी अब सब खाता रहुआ नहीं खाता ना तो बड़ी हमनी के अजीब लागत घोटा तो नहीं खे तो मन मार को जे खात रहनी हुलियात रहनी ह अब कहनी है कि हमर बहिने ना बारी से हो हमर बहिन हमरा के बोल दे सा खाए पिए के हम ना खाई ओसन हो सकेला अरे सरवा लेके जे हुलियाई हुआ कहीं लेके देखी तो वो का दी अब मार आवे दो आओ सनम जा सनम कोई खाओ चाहे मत खाओ आवे दो एने हुले आवता यहाँ के पेट में जितना होता है अट जा कल के परसों के चूरवा ऐसे ही खा गई है दूसरा के लगा देनी झड़ जा पेट डायरेक्ट हो जा हे भगवान ना छोड़ेला जी झड़ जा पेटवा में ना कोड़ेला रुआ के काहे के पेटवा में बड़ी चोरी कर माने खाए वाला चीज तो खाई ना तबे से नहीं तू खाली खा बुतारे मोची कर भला कोई के मोची कर नहीं के खा जा खाना है मैंने मुर्गा मछली नहीं खा गाय के मांस बनल हो में तो हम लोग रक्षक करे जानी कि मत खा जा वैसे नहीं रक्षक ना करलू तो खाए वाला बकरलू थोस ले जाके ड्रेसिंग में चढ़ाए वालू कि राती खाई पूरा खानदान चोर हो ठीक ना हां ना खानदान में ना मिले हमरा खानदान में मत जाए जन्नी ना आ देखो सो याद की वजह से तो कह दियलु से हमरा के ना आ कि चोरा पचरा के खातड़ू ना खात रही एक दिन पकड़ कर लेलु जे सब लोग अब रोज चोरा के खाई जब बिगाड़े पे बिगाड़ हां काहे के सावत का तोरा मुंह में ताई का जमल बा आ वो का ये भौजी सास बोल रहती ना वो बोलती तो बर्दाश्त हो जाती लेकिन काज नहीं सासो हमरा आइले से पहले छोड़ के शमशान घाट ना चल गई ये तरौरा ना देखा त नहीं कि सास नहीं कि त खूब मजा बा अरे दया मरनी ओ इहे खाती कि रउआ चोरा के खात रहिन कोहो बारे में कता मछली चोरा के खाए लगनी अब इहे चलते नु पूरी का त दिया रे टुंगे के ना त टुंगाली ना एगो मार दिहली कहते फाइल बड़ू जा साथी सावित्री 7 घट का पानी पी के हैं हमरा आगे बोल के ना निकल पे बुझे समझ लो सब घट के रख दे हां त जे जैसा भौजी बुझाता कि 14 घाट के पानी पियले बाड़ी जे जैसा रहेला ना वैसे सोचेला ऐसे तो कहला सुबह हंसे चलनियो हंसे लागल जना में 72 गो छेद बा हां यही से तो भौजी के 3 गो छेद बा देखतै नु केकरा कहतै लाज शरम नहीं यहाँ के गलते थई बहुत जान करत नहीं खा ले तनी चोरी ऊपर से सीने जोरी रवा करत नहीं में जब ना खिले खले रहे से तौने ना कोइया से चोरा पचरा के खइले बाड़ी स ससुर में वो करत ताड़ी स ओए हाल तहार बा नहीं हम चोरा के खइले बाड़ू हम डिठार खानी सबकी सोजा खानी चली जी सब के सोजा खइले तू तो कराही हड़ा ना करी ना खाई रवा खात रही अब आदमी जान गइला ना कि खाता ते अब जान गइला खाए में कर अपन भतार के कमाई खाता अपन पेट भर खा के और ये तो फेंक दियो तो घर मौग ले खा हम तो कटक लेता से मारे के घर में खून लेला ई काम करी ना कि भतार के कमाई खाता ना तो सब कोई भतारे के कमाई खाता यार के कमाई नहीं के खात अपन देखी जा अगना गेड़ा देखा जा कि सुनावा तड़ू जा अपन देखा जा हम तो वही खातिर चोरा पचरा के खातिर कि कब अलगा बिल की हो जाइए दादा की भर थरिए खाए के मिले हां एक में बानी तो एक एगो पीस आवत सवतिया अपने लेके एक खाली बढ़ जे तड़ी से ढीर बले हिड़ ले तड़ी से तो नहीं खिस सकत एक दिन पकड़ के लिए जाए आफत विपत्ति न लोग करे जब समाज